एक मिनट, पहले मेरे बात सुनो तुम लोग। अनपढ़ गंवार देहाती गंवइहा छाप के इंसान लोग। ना सहरिया टूरी संग करेंव बिहाव, जीव के काल होगे ना। चलिए मैम। साले दरवाजा, हाँ। चल गा, ड्यूटी के टाइम हो गे हे। अब टाइम में ड्यूटी जाबे तभे तो ठीक हे, नहीं ते सुपरवाइजर मन चिल्लाथे। चल, मोर काम का हे? सफाई अभियंता। चल रे दादा। आ गया, आ गया, दिल चुराने मैं आ गया। चल रे दादा, इही गली ल पहिली कर डरथों, ओकर बाद में दूसरा गली ल देखूंगा। गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल। चल रे दादा, एक गली हो गे हे, एक गली अउ बचे हे, उहू ल झाड़ू वाड़ू लगा देथों। मन मा समाए ओ समाए, तैं करेजा मा समाए। चल रे दादा, ये गाय गरुवा करन तो साले आदमी के कुकुर माकर के कम रहिथे। ये गाय गरुवा में बड़ा परेशानी हे गा। ये साले गोबर मन ह अलकरहा दिखथे। चल, यहू ला झाड़ू लगा लेथों। के ना सहरिया टूरी संग करेंव बिहाव, जीव के काल होगे ना। टूरी पान ठेला वाली दिल म समाए, मोहनी बूटी डार के का पान खवाए। चल दादा, दूनों गली तो हो गे हे, एक गली अउ बचे हे, उही निपटा के आ जाथों। इही गली बचे हे यार। चल दादा, अब तीनों ठन गली तो हो गे हे, अब साइकिल ला धरहूँ, घर जाहूँ, खाना पीना खाहूँ, आराम करहूँ। मैं मेड़वा डौका नो हवो, चटनी माखा। मैं मेड़वा डौका नो हवो, चटनी माखा। ए, कहाँ वो भाई? ए भाई, दे ना खाना वाना, दे ना, भूख के मारे मरत हों, एकदम जोर से भूख लगत हो, जल्दी दे खाना। का हो गे? आ गे जी तैं? हाँ, ड्यूटी लागे हों, दे ना खाना, दे ना। ले रुक, चला। हाँ, चल दादा, खा पी लेथों, तहन आराम करहूँ, महूँ ड्यूटी पानी वाले आदमी हों। ला ना वो ज्योति, जल्दी से खाना ला ना वो। ला। ए ले। चल बैठ, तहूँ बैठ। ए ले। आज एकदम ना ठेकेदार छोड़बे नहीं करत रहिस जी। ए गली ल, वो गली ल, साफ सफाई करत करत पूरा थक गे हों। हम छत्तीसगढ़िया मन ना खाए बर अघवा देथन कहीं ला। ओए। मैं एक बात कहत हूँ, मानबे? अरे बोल ना पगली, ते बोलबे नहीं, मैं नहीं मानूँ। तैं हा ड्यूटी में लगे हस चपरासी के, तेमा 2000, 2500 ऐसे ऐसे मिलथे महीना। हाँ। त हमर घर हा सही ढंग से चल नहीं पाते, हैं? अब हमरो घर में आवक रहतिस त अच्छा खासा चलतिस घर हा। अब आवके नहीं है त कहाँ चलही? अब कैसे करबो यार, दिन बादर इसने गुजारबो रे भाई। पढ़े लिखे रहते त हाँ, त कहीं कुछ अउ बड़े नौकरी करते। अउ मैं हा पढ़े लिखे हूँ, अउ दू चार क्लास पढ़ ले हूँ ना, त मोर नौकरी लगना तय है। अब देख भाई, अब वो बात ल ते जान, अब महूँ हा, तहूँ पढ़े लिखे में सब चीज ल समझत हो। अब एकाएक मैं माँ बाप से परमिशन ले बिना कैसे ढंग के तोर में बतला दूँ? अरे, ते काबर टेंशन लेथस? ते सही, तैं समझाबे तभे तो मन मानही ना भाई। हाँ, हाँ। हैं? त तेहा एक बार बात करके देखबे अम्मा बाबू मन जगह। फिर ना तैं मोला ना कम से कम ना 6 महीना के मोर कोर्स हे, तेला मैं पूरा करहां, तहन ना मैं ना मस्त नौकरी करहां। अरे पगली, ते बोलत हस ते चीज ला समझत हों, ओकर बर ना एक नोट के जरूरत पड़थे पगली। तो बाबू, कहाँ ले पैसा लाहूं? बाबू अम्मा मन ला कही ना, ओमन कोनो न कोनो डहर ले जुगाड़ करबेच करही। चल मैं देखत हों, बोल के देखत हों, काय बोलत हे, काय नहीं बोलत तेला, ठीक है? हाँ। हाँ। मोर बोलई हा नहीं जमे ना। अजीब जानवर है, कितना भी खाए, भूखा ही रहता है। पेट भर गे? पेट भर गे भाई, एला एक कुकुर माकर ला दे दे, हाँ, मैं आराम करहूँ एक कन, हाँ। है ना? मैं बोल के पहले देख लेथों माँ बाबूजी का, हाँ, चर्चा करके देख लेथों, है ना? हाँ। ए ले, जब माँ बाबूजी मन घर में होही, थोड़ा चर्चा कर लेथों मैं। हाँ, जा। हाँ, ले चलते दो तो। चल रे दादा, बाई भी कहाथे त सही चीज ला कहाथे गा। अब मैं काय झाड़ू लगई आदमी हों, अब बाई पढ़े लिखे हे, आय, दू चार अक्षर, आय, मैं तो बोदा हों त हाँ, मोर बाई ग्रेजुएट हावे, कोई कर आम फाम भरही भुराही, पहले माँ बाबूजी चर्चा कर लेथों गा, काय कहाथे। चल तो। बाबू, काय करत हस बाबू? अरे छाता ह चिरा गिस बेटा, तेला थोकन सिलत हस? ये देख, हाँ। अब कहाँ नवा छाता ले जाथे? सही बात है। सुन ना बाबू, एक ठन बात रहिस गा। हाँ, हाँ, बता ना। अब मैं तो जैसे भी रहे, हाँ, हाँ। प्राइवेट नौकरी है, हाँ, हाँ। झाड़ू पोछा वाले काम ला मैं करत हूँ। हाँ, हाँ। अब बहू है तुंहर घर के, हाँ, हाँ। त थोड़ा पढ़े लिखे है, हाँ, हाँ। है ना? त वो कोई कर कोई नौकरी चाकरी मिल मुला जही, तब फारम वारम भरहूं करके बोलत हे, हाँ। है ना? तोर बहू गा अब पढ़े लिखे हे बाबू। हाँ, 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 हाँ। अब एक झन के खर्चा से घर नहीं चले। नहीं चले, नहीं चले, अब ते 2-2.5 हजार पाथस जी, अब मैं पढ़े लिखे हूँ, हैं? त का मतलब हे? त कोई कर फार्म वार्म भरतेंव, कोई जगह नौकरी चाकरी के आर्डर वार्डर आ जाती त महूं कर लेतेंव कहिके। हाँ, हाँ। त एमे बाबू एक ठन समस्या होत हे गा। का है ना, पैसा कौड़ी के 40-50 हजार जरूरत पड़ही, हाँ। है ना? हाँ, हाँ। अब पैसा कौड़ी नहीं है, कैसे करबो बाबू? अब तिही बता गा। सुन बाबू। हाँ। बहू कहा तेनो बात हा, बढ़िया बात है। हाँ, हाँ, हाँ। तय मोर से विचार रखे है, वो बढ़िया बात है। हाँ बाबू, हाँ। तो एक पइत, अरे हमन चार झन हमन का। हाँ, हाँ। महतारी, बेटा हाँ। अउ सास बहू, सास है ना? हाँ। तो हमन एला सुला ले लेथन त नहीं बनतिस का? बहुत बढ़िया बात है। सुला लेथन, सबो मिला के कार्यक्रम रखबो तो बढ़िया बनतिस का बेटा? तो ऐसे करते बाबू, अब दाई तो मोर बर टिर्रा जाथे, भड़क जाथे। हाँ। एक कन दाई कर जाके तिही थोड़ा चर्चा कर लेते ना। हाँ, हाँ, हाँ। तो जा बाबू, हाँ, हाँ। जा, मैं घरे में हूँ, हाँ, बेटा। एक कन आराम करत हूँ, दाई से चर्चा ले लेबे ना। हाँ, हाँ। अंदर डाहन हे दाई। हाँ, ले जात हूँ, जात हूँ। फिर मोला बताबे बाबू, हाँ, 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 हाँ। पैसा कौड़ी की जरूरत पड़ही कि बता देबे, 40-50 हजार। हाँ, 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 हाँ। हाँ। ये डोकरी, कहाँ जो? कहाँ है? हाँ, काती बर है। अरे सुन ना डोकरी। काय? कहाँ जो? काय? अरे सुन ना, एक ठन बात है भाई। कुछ थोकन समझना समझाना हमी मन ला हे। कैसे करथे? लइका मन कहाथे भाई। का कहाथे? सुला बात ला। हाँ। अरे बहू ह तो पढ़े लिखे हे नहीं। हाँ। अब बेटा ह तो 2000-2500 के नौकरी करत डोकरी। अब चार चार झन पेट ला कतेक ला पोस सकत हो? हमर मन के जांगर जुंगर चलत नहीं है। तब बहू ह कुछ फारम उरम भरथे, त पैसा कोई दू चार पैसा लगही कहाथे, त कर देथन वो। कहाँ ले पाबे पैसा, तेला तो बता। अरे कैसे करबे, कोनो में ले घर के कोठो खेत उधर धर देथन गहना गुठी, कोनो में ले पैसा उसे जुगाड़ खोज लेथन। अउ जुगाड़ पानी करके बहू के कम से कम तो नौकरी लग जतिस ना, त दूधे खाबो अउ दूधे म चोबो। ऐसे कहिके मैं तोर से सलाह लेत रहेंव वो। सुन ना। हाँ। अभी रबी फसल बोए रहेन, तेमा के धान तो धान पाके हवय। हाँ। त खात हन कुटुर कुटुर। हाँ। वहू ला गहना धरे हो कहत, वहू धान ला बेचव कहत, त कामा के पैसा ला फरत हे, तेला टोर के लगाबे, तेला बता तो। त मोर कहने के मतलब हे डोकरी कि बाहरा खेत ला गहना उहना धर देथेन, अउ दू चार 10 बोरा धान माढ़े हवय, ओला बेच देथेन। अउ कोनो मेर ले कर्जा बोड़ी कर लेथेन। बहू ल पढ़ाना बहुत जरूरी हे वो। हमर जिंदगी चलही, हमर सियान सन आदमी का करबो हमन? अब मैं हा तोर से इही सलाह लेवत हंव, एला नहीं मत कहि भाई, बनात हंव। ले चला, जइसना तुंहर सब कोई के राय हे। अब बीच म महूं ह काबर बाधा सन परंव, पतोह ह बढ़ जाही, ओकर नौकरी ह कुछु कहीं आ जाही। हाँ, हाँ। त सियानी शरीर के हमरो काम आही। हाँ ना भाई, हाँ। हाँ, ले चला, मैं नहीं बढ़ जांव, ले चल कर दे। अरे कमा जाही, तनखा मा जाही, फेर गहना ल, खेत ला मुक्ता लेबो। गहना अब बेचबो तेन त सब दिन बर गए। गए, हाँ, हाँ। त गहना ही धरबो। हाँ, कोनो मेर ले ले आबो पैसा, 10-20 हजार रुपया, है ना? ले ठीक, चल। कर देबो। हाँ। ले ठीक, अइसे करत हंव, मैं कोनो मेर जात हंव, जुगाड़ पानी करत हंव पैसा कौड़ी के, है ना? ले जात जा। हाँ, ले जात हंव। जा। जा भाई, बनाए तो कम से कम काम हो। चल, बहुत नींद आगे, घाम होवत हे अब्बड़। अरे कहाँ हस रे बेटा, बाबू, कहाँ हस गा? अब बैठ, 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 बैठ। हाँ, बाबू, हाँ। दाई बैठ। हाँ। त दाई कर चर्चा कर रहे बाबू। हाँ, एदे चर्चा करके एदे आवत हन। हाँ। त मैं कहत रहेंव, बहू ल घलो बला लेथन। हाँ। चारों झन बैठ जथन। हाँ। सुनता सलाह ल मढ़ा लेथन से कहत रहेंव बाबू। त बुला लेथंव बहू ल। हाँ, ले त बोला। कहाँ हस वो? बाई? अब कचरा फेंके बर गे, आवत, आतेच होही। आ तो एक कन आ तो, जल्दी सा। आवत हे बाबू, आवत हे। हाँ, हाँ। त गोठिया बाबू। ले ना, आन दे न, तोर बहू ला आन दे। हाँ, ले, ठीक। आ तो आओ। ओतका आ गया। आ तो, आ तो। आ तो। सुन ना, एती आ। बता। बैठ ना, बैठ ना। हाँ, काय कहत रहे बाबू? हमर मन के ना, तोर दाई दुनों हमर सुनता सुला माड़ गे। त मैं ये कहत रहे बेटा कि वो बहरा खेत नहीं गा। हाँ, हाँ। बेचबो त सब दिन के लिए सिरा गे। हाँ। ओला गहना धरथन, अउ 10-20 बोरा धान हे भाई। हाँ, हाँ। ओला बेच देथन, अउ ओकरो से ले 10-20 हजार कर्जा करके ये बहू के 6 महीना कोर्स हे, हाँ, हाँ। ओला पूरा करबो। भगवान कृपा से ओकर नौकरी लग जाए, त दूधे भात खाबो अउ चार झन घलो खवाबो। अइसे कि हमन सुनता सुनता दाई, तहूँ सुनत हस, बाबू काय राय देत हे दाई? बने तो कहत हे गा, करव ना गा। वो दे करबो कि कहत हे, जो भी खर्चा पानी लगही, तेल करबो कि कहत हे। लाबो खेत खार ला गहना गुहना धर कुर के, हाँ। संगे बढ़े कर्जा लेबो, धान ला बेचबो, काम ह पूरा होवय, नौकरी ह मिल जाही त हमरेच बर हे वो बात। ले त तोर ट्रेनिंग ला पूरा कर ले, माँ बाबूजी पैसा देबो करके बोलत हे। चल ठीक हे बाबू। हाँ, हाँ। अब का हिसाब तिसाब हे तेला बता दिही। हाँ, तुमन अपन घर बूता म भिड़ो। ले, हाँ। हमन अउ सुनता सलाह होके। हाँ, हाँ। ले, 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 जाओ। चल डोकरी, चलिन वो। सुन ना। मेरा। अब पैसा कौड़ी कहत हे दाई बाबू हा, हाँ। सही चीज ला कहत हे, कइसनो करके ट्रेनिंग व्रेनिंग करा लेथन, कोई कर नौकरी चाकरी लग जाही, अइसे करके बोलत हे, सही बात ला बोलत हे। हाँ। त ले भाई, अब फार्म वार्म कहाँ कहाँ, अब मैं पढ़े लिखे नहीं हूँ, अब ते ज्यादा ग्रेजुएट हस, ते समझबे, है ना? मैं तो बताहूँ ना सब चीज ला, ओ बाबू दाई मन राजी हो गे ना। हाँ। तोरे से राजी होही कि मैं जाना। नहीं, नहीं, मोला डन हे ना। चल, तोर काम ला ते कर, चल, ठीक। मोर काम ला महूँ करहूँ। हाँ। ले चल। ए, चल ना, कहाँ हस वो? हाँ, आत हँव। चल तो तोला छोड़ देथों, कते कर जाबे ते। ले चल, चल बाहर में चघबो। चल साइकिल में छोड़ के आहूँ, आए? हाँ। हाँ। डौकी नखरा वाली, डौकी नखरा वाली। अउ कतेक दूरिहा जाबो वो? आगे म हवच बस स्टैंड, एक काम कर। हाँ। तैं जा लहू चघर। हाँ। अब मैं हा ना बस चढ़ के ना मैं चले जाहूँ। हाँ, हाँ, एल बैग ले ले। जो भी बात रही फोन में बता देबे, ले देख ना। हाँ, हाँ। मैं जात हूँ घर आए। हाँ। फोन करबे आए। हाँ, हाँ। हाँ, हाँ। चल रे दादा। रहत का बाई ह, 15 दिन हो गए हे, वो ट्रेनिंग व्रेनिंग काय कहिथे, बहुत कम पढ़े लिखे हों, फार्म भरे बर गे हों कहिथे, थोड़ा बातचीत कर लेथों। हेलो, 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 हाँ जी, 15 दिन हो गए ते गे हस, अब तहूँ फोन नहीं लगा हस, अचानक मैं फोन लगा हूँ, तोर याद बहुत आत हे। अरे का स्थिति हे, का आम फाम साहब अधिकारी से कोई चर्चा वर्चा चलिस ते नहीं चलिस? हाँ, पैसा? वाह, तो माँ बाबूजी तो राजी हो गए हे, ते काबर टेंशन लेथस? हाँ, अच्छा, कुछ दिन अउ लगही ना? अच्छा, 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 हाँ, चल ठीक हे, मैं माँ बाबूजी कर चर्चा कर देत हूँ, हाँ? हाँ, हाँ, चलो ठीक हे, ले रख। चल रे दादा। कस डोकरी, अरे 15 दिन हो गे बहू हा चल दे हवय। ट्रेनिंग म। ट्रेनिंग म। हाँ। अब कुछ खबर नहीं मिले हमन ला। खर्चा का तो कटा, पहली धान पान ला बेच डारे, खेत ला गहना धर डारे। हाँ। अउ ये दे, अब कर्जो ला ले लाए। हाँ। अब कुछ खबर नहीं हे। नहीं मिलत हे। अब यदि कहूँ नहीं लगही, हम तो बिन मारे के मारे मर जाबो। नहीं। अउ बाबू, ओए, काय सोचत हो ताई? अरे, उही बात ला गोठियात रहेन बेटा। हाँ। कि बहू ह 6 महीना बर चल दे हवय ट्रेनिंग म। हाँ। अब जौन दू चार पैसा ले गिस तेन ह, अब ओकर का खबर हे, कैसे हे? सुन ना बाबू, हाँ। अब साहब अधिकारी से ना, हाँ, हाँ। बातचीत वगैरह सब चीज फाइनल हो गए हे। हाँ, हाँ। लगभग 20-30 हजार के जरूरत पड़ही, हाँ, हाँ। तान ऑटोमेटिक नौकरी लगे के चांस हे। हाँ। 15 दिन ट्रेनिंग हो गए हे, हाँ, हाँ। ये 15 दिन ला अउ पास, ये मतलब देखत हे, हाँ, हाँ। ओकर बाद तब 20-30 हजार रुपया पास में रखो कहिके बोले हे। हाँ। त बाबू, ओए। 15 दिन तो हो गए ट्रेनिंग पास करत, हाँ, हाँ, है ना? हाँ। 15 दिन अउ कोई लग जाए कि कहत हे, हाँ, हाँ। 20-30 हजार रुपया पास में रखे रहे, के कहत हे, हाँ, है ना? हाँ, हाँ। त अपना व्यवस्था करके रखे रहे बाबू। एक गली ने बेटा। हाँ। चिंते मत कर, हम ला डरे हन। हाँ। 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 हम ला डरे हन पैसा ला। अक्कन अकन लगा डरे हन। कथे हाथी ह नहा के त पूछी बर काबर अटकबो का? ऐसे का? हाँ, खोजबो अउ पैसा। चलो घर डहन चलो। हाँ। टेंशन मत करो, बढ़िया हे दाई, चलो घर डहन। ले चलो। चल। ले चलो। होना चाहिए। चल रे दादा, ये रेंगे के गली खोर हा पूरा झाड़ झड़ोका रात गत पड़े हे, थोड़ा साफ सफाई कर देथों गा। ये दे पेड़ पौधा मन ला खन के फेंक देथों डहन। अरे, काय फोन आथे काकर रे? अरे, बाई जी के। हेलो, हेलो, अरे हाँ जी। आय? अरे दादा रे! काय? मोर भाग खुल गे, ते एसडीएम बन गेस। ओहो, माँ कसम, मजा आ जाही। जात हूँ दाई ददा कर बतलाहूँ, वो मन बहुत गदगद हो जाही। सच बोलत हस ना? अरे हाँ, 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 चल रे दादा, अरे चल रे दादा। का बात हे भैया, बड़ा खुश नजर आत हस। अरे खुश नजर नहीं आबो यार। का चीज बर? अरे पगला, नहीं जानत हस? नहीं जानत हूँ। मोर भाई हे ना, हाँ। एसडीएम बन गे। अरे दादा रे। एसडीएम बन गे। कोन देखे खेती बाड़ी काम ला, चलो भैया राज करहूँ। कहू बता। आय? अरे, अच्छा भाग यार। अरे, ले, ले, भाई। अरे, ए दाई, बाबू, दाई, बाबू। का हो गया, का अरे, सुन ना। ओए, ओए। दाई कहाँ है, बुला, दाई कहाँ है? हाँ, वो बेटी, हाँ। सुन ना, बाबू, इधर आने का। काय, काय, काय? सुन ना, अरे, इधर खड़ा हो। अरे, मैं बताओ, सुन ना, बताओ, दाई। तोर बहू ना, हाँ। एसडीएम बन गे। या। हाँ, हमर भाग खुल गे, दाई। हाँ, भाग गया। नौकरी लग गे। आय? हाँ, हाँ। आथे ना, आथे ना, चलो घर डहन चलो, आरती वारती सजा के रखबो, चलो तो। हाँ, चल। चलो, चल, चल, हाँ। चल तो दाई। चल। मैम, बहुत धूप ज्यादा है, इसको खोल दे रहा हूँ ना। हाँ, ठीक है, ठीक है। चलिए मैम। थोड़ी सी और जी, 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 जी। ये है हमारा घर। अच्छा, जी। ये पानी छींच दे बाबू। हाँ, हाँ। हाँ। ए, काय करत हस बाबू? नहीं बेटी, अरे, कतका अब हमार सुखी बर त साहबाई नहीं हो बेटी। ले, आरती कर लेथन। स्वागत के साथ में। हाँ। भाग खुल गे बेटी, खुल गे वो। देखो, हमारे गांव में ऐसे होते हैं। जी, बढ़िया, अच्छी बात है। हो तो गे ना। नहीं बेटा, ये सब चीज ला स्वागत करथन, हमर भाग खुल गे। चलाओ अंदर आओ, आओ जी, चलाओ। चलो। चलाओ। देखो, बंद कर दो। जी, ठीक है, मैं कर दो। बहू। हाँ, मम्मी। त मैं देते के बूता ला कर डरते बेटी। हाँ। मैं पानी काजी ला भर डरे हँव। त खाना ला बना डरते। मैं त बूता कर, बूता नहीं बेटा। ओहो, मम्मी, मैं बाहर से आई हूँ ना, इसलिए ना मुझे बहुत थकावट महसूस हो रहा है और मैं पैर में भी बहुत जलन हो रही है, इसलिए मैं यहाँ आराम कर रही हूँ। अभी मैं कुछ नहीं कर सकती। मम्मी, थोड़ा इमरजेंसी कॉल है, ठीक है? हाँ, जा। मोर बहू के देखत हा, खंती खनैया के बेटी, तेन हिंदी मारत हे। इसमें चल, मोरेच बड़ाई हे, बात नहीं हे। कर बेटी, महिच रांध पसा देथँव। हाँ, ठीक है ना? हाँ, मैं बता रही हूँ। ए बहू, आवा तो। ला दे बेटी, एक गिलास पानी पिला दे दाई। पापा, मैं अभी जरूरी बात करने जा रहा हूँ, निकाल के पी लो। जाओ। वाह रे किस्मत। हाँ। देखत हस, आज पानी बर हम तरसे पड़ गे। चल भाई, पी लो। डोकरी, हवच वो? ज्योति, ए ज्योति, ज्योति। अरे, क्या है? दे तो, एक गिलास पानी दे तो। अरे यार, देखो तो कितना बदबू आ रहा है, पूरा खेत वेत से आए हूँ, पूरा मिट्टी मिट्टी लगा हुआ है और मेरे पास आके क्यों बैठ गए? अरे, एक गिलास पानी दे दे लक्ष्मी। अरे, पहले जाओ नहा के आओ। हैं? जा नहाने जाओ पहले। पहले नहाए जाओ। कितना बदबू आ रहा है पूरा पसीना से। छी, कितना बदबू आ रहा है। जाओ जल्दी नहा के आना। ये दादा, बाई तो अभी मोर घर आए जब से रिहिस हे, आज तक के अदबू बदबू वाले बात ला नहीं बोले रिहिस हे, लेकिन मोला बस्साथे कहिथे। आय, ये साले का होगे भगवान, मोला तो साले दाल में कुछ काला लगथे। आज तक के मैं बदबू नहीं करे रही, बस्सात नहीं रहे हँव, आज बस्साथे कहिथे। का करों भगवान, रहा तो ये करथे त करथे काय घर डाहन, एक घांव मोला जाके जरूर देखन दे। अरे, मुझे पता है, तुम्हें बताने की जरूरत नहीं है। तुम पागल हो गए हो क्या? मुझे भी तुमको छोड़ के आने का कोई मन नहीं था। क्या करूं, मजबूरी है ना, इसलिए। ठीक है, ठीक, ज्यादा समय नहीं लगेगा डार्लिंग। हाँ ना, तुम्हारे, नहीं, नहीं, नहीं। अरे, ओला आर्लिंग डार्लिंग के कइसे टाइप के बोलत हस? इति आ तो। ए दाई, दाई, बाबू। आओ तो, आओ। ए दाई, आ तो, आ तो, आ तो। ए दाई, बाबू, आ तो का? आओ तो, आओ। आ तो, आ तो। आ ना, ना। ये काकर सन, वहाँ I love you, आर्लिंग डार्लिंग कहिके ये गोठियाथे। मोला पूरा डाउट हे एकर ऊपर में। रही तो, रही तो। ए, अइसे ना बेटा, त मोरो मन ह छलकी गे, कोन कइसे मैं बोले, बेटी, मैं बाहिर के काम ला कर देथंव, पानी वानी भर डारे हंव, हाँ। सब कुछ कर दे हंव, हाँ। खाना ला बना डर बेटा, हाँ। अउ मैं ह बाहिर के बुता ला करत हंव। हाँ, हाँ। तब मेरे मम्मी, ओ हिंदी बोला, मोला तो आवे नहीं दादा, हिंदी मिंदी बोले। हाँ। त खाना के बना, मैं थके हंव, मैं आराम करिहंव कहि दिस। ते काकर संग बात करत रहे? महूं कहे बाबू, हाँ। खेत ले आ। बहू, बेटी, दे दे वो एक गिलास पानी। नहीं, नहीं, आप घर को पी लो बोल दे मेरे को भाई। आज भी नहीं दिस। आज अंग्रेजी बोल देता था, हम पढ़ा हैं, हम एक खर्चा करें। जमीन जायदाद ला पूरा बिगाड़ करे हैं। अब ये कैसे है, का समझ है? एकर मोबाइल देख तो काकर काकर फोन आके चला। एक मिनट, पहले मेरे बात सुनो तुम लोग। अनपढ़ गंवार देहाती गंवइहा छाप के इंसान लोग जानवर जैसे मेरे साथ बदसलूकी करते हो, तुमको शर्म नहीं आता है? हैं? देखा था बाबू। और सुनो, हाँ। तुम लोगों को क्या लगता है कि मैं इतना पढ़ लिख के, इतना मेहनत करके एसडीएम बन के तुम लोगों के साथ रहूंगी? तुम लोगों के साथ मैं एक मिनट भी रहना पसंद नहीं करती। और एक मिनट, एक बात और सुन लो, तुम तो जानवर से भी बदतर हो। तुम्हारे साथ रहना तो मेरा ना बहुत बड़ा मजबूरी था, इसलिए थी, पर अब एक मिनट भी नहीं रहूंगी तुम्हारे साथ, ना तुम्हारे घर वाले, तुम्हारे बुड्ढी बुड्ढे के साथ, समझे ना? और मेरे पीछे कभी भी मत आना। और ऐसे भी मैं कोई दूसरे लड़के से प्यार करती हूँ और मैं उसी के साथ रहूंगी, समझ गए ना? देखे बाबू। ए दाई। अरे, टूट गए। अरे। बम फूट गे दाई। अरे रे, खेत खार ला बेच डारे रे, एकर बता दे। ए दे पढ़ा दे, खपतिहारिन के बेटी, हम अपन खेतो ला बिगाड़े, धान ला बेचे, कर्जा लेहेन, एतका आगे बढ़ाए।